ना माँ, थम घबराहट ना ठाओ, फिर बीपी बढ़ जाएगा ना तो फिर थारा डाउन कोनी आओगा, अर फिर 3-4 दिन ती घर में कलेश रहोगा फिर। माँ, फिर थारे बेटे ने बेरा पटेगा तो उनका काम करण ने जी कोन करेगा, थारी ए चिंता लागी रहे उनने फिर। ये तो के अपने भाइयां ने रोऊं मैं, एक वो भाई रोई सै ना, मन्ने जीण कोन देती। तो माँ, उनकी बातां ने गोळा ना करो, अपना काम तै काम रखो। ए भाई क्यों देख, मेरा ए खसम कब्जे में कर राख्या सै, अर मन्ने न्यू कह सै बातां ना गोळ्या करो। क्यों, किस कुएं में जाके बड़ूं बेबे मैं? बाबू ने कब्जे में करके के लंदन लेगी, रहवे तो उरे सै। कोई भरोसा ना सै इस तरालिया का, ले भी जावे। तो माँ, बाबू भी समझदार सै, एक दिन उसके गेले जागा तो दूसरे दिन तन्ने लेके जागा। हाँ बे, लंदन की लागे सै 100 रुपये की टिकट, और 100 रुपये मेरे पास है नहीं यार। तो मेरे बाबू देगा रुपये, तो आज तक खर्चा ठांदे आया है, तो इब के हो गया मेरे बाबू का? इब भी देवे है ना रुपये तो बरतण ने थामने। बस सिर्फ उससे की नाम की गांठ खुले सै, मेरे नाम की ना खुलती। माँ, के बात होगी? घर की बड्डी है, तिजोरी की चाबी रखे है, तो थोड़े दिन बाद में तेरे धोरै आ जाएगी वा चाबी। ये जोड़ूं दो हाथ, जा चली जा। दिमाग खराब ना करे मेरा। मैं तो नू पूछण आई थी, के सब्जी बनानी है, फिर थम उदास दिखी जद बातां में लाग गई थी। मन्ने काट के मन्ने छोक दे आज। माँ, किसी बात करण लाग रही है? बड़ी माँ है कोनी, बेरा ना पड़ोस में जा रही के ताई बाला कानी, जद थारे पे पूछण आई हूँ ना, तो उन पे पूछ लियो रे। बना ले किमे भी, चटनी पटनी, दाल पाल। ठीक सै। चल। मैं बता दूं कलेश किस तरह मिटेगा, इन्हें गोली दे दो ल्याके, रांद कट जाएगी। नू क्यां तै गोली दे? हमने दे दो फिर। क्यां खातर दे दूं? नू ए जाम के और जोड़ करया है। तो फिर किसके खातर आधा करो तुम? किसके खातर बांटो हो? फिर भाई माँ गलत के कहवे? डट जाएगी। या बनाऊं कोनी, डटे कोनी है क्या भी? प्रीति इतनी बड्डी ना होई जो इतनी बड्डी बात करण लाग रही है। इन्हें नुए कोन दिखे, तू अपने घर में बैठी है, कित बैठी है? इसी बात करण लागे, इसकी ससुराल में अपनी सासू तै मांगे जमीन। फिर के बात होगी, कवा तो भलाई की है। चुप हो जा। मैं गिरियाड़ चप्पर चप्पर जबान चला। छोरी ने क्यों धमकाण लाग रहे हो? डट जाओ। वैसे। ओहो प्यार, बिरदा उमड़ गया होगा आज तुझी कितनी ममता मने। तेरा खून ही बैठाऊंगा मेरी सासू की के। बाबू, निकल रहे कोनी कदे। नाश तो तुमने कर रखा, फिर नु कहोगे बोल रहा है, मैं बोलना नहीं चाहूंगा आपका आगे। फिर नु कहोगे छोरा जबान लड़ान लग गया। लड़ा ले, तू क्यों पाछे रहे? जिद ये दो नाचण लाग, तू भी नाच ले सिर के ऊपर। चौतरा सै मेरे सिर तो कूदे जाओ इसके ऊपर। बाबू, नाचण की बात कोनी, तुम खुद सोचो, पहली बात तो तुमने गलती क्यों करी है? फिर भी मैं मान ले कोई बात कोनी, मजबूरी हो जा आदमी, के मजबूरी होगी, फिर भी हमने सहन करी। उसके बाद सहन हाँ, हाँ, सारी गलती मेरी सै, इशारा करके समझा दिया ने, देख लिया होगा। तो के इशारा कर दिया न्यारा? म्हारे गेल तो सदा की दो बात होंदी आई। इसका छोरा तो विदेश में भेज रखा है, पढ़ा लिखा के उड़े नौकरी लाग गया, और मेरा आड़े रहो सै। ये दो बात कोनी तो के है? दो बात सही है, अगला छाती के लगा के रख रखे थे, और मेरा दूर पटक दिया। क्यों? ओहो। वो वाड़े खुश थे तो चले गए, ये आड़े खुश है तो याड़े रहे हैं, इसमें दो बात के होगी? मन्ने तो ये बात कही है कोनी बाबू कि भाई उठ जा रहा है, मैं उड़े हूँ। मैं तो जो बात कहूँ वो समझने की कोशिश करो, तुम दोनों समझदार हो। सारा गांव में इसा काम होने के बाद भी रुक्का है थारा घर का, लेकिन उसके बाद भी तुम रोज ये लठ बजाओ ना, ये पड़ोसी छात पर चढ़ चढ़ देख, देख एक बार पर देख, दिखे हैं। देख लो एक बार। मैं तो देखूं बेटा, मैं तो नाड़ खाई चलन जोगा कोन रहा गाम। और इस बात का तो मन्ने बेरा सै, समझदार सूं, या एहसान पड़ चुका। ओहो, रहण दे, समझदार आली, देखी कोनी तू, सब तै घणी बोले सै। मैं चुप हो जा, अड़े की अड़े। मैं तो चुप ए सूं। खोपड़ा खराब करके तो रखा था मैं। शर्म होया कर आदमी की। मैं शर्म कोन, सारे एक से हो रहे। कही क्या अपना बाबू तो की? अरे बाबू के करे? बाबू गैल तो वा बढ़ रही है। मतलब उरे ने कूदूं तो कोई और उरे ने कूदूं तो कुआं। तो फिर बाबू ने कह दो, जै नुए लड़ाई मिटती हो तो कर दो न्यारी। अच्छा, और कुछ? तू तो न्यारी हो जाएगी। वाह, और भाई बैठे हैं के? कौन करेगा उनका? तो फिर आप क्यों न्यारे होंगे? माँ मार हो जाऊंगी। यार, तो किसी बावली बात करे है यार। माँ न्यारी होगी, उसकी बहू भी तो उसके गैल रहोगी, छोरी भी तो उसके गैल रहोगी। खाणा पीणा ही तो न्यारा होगा, वो तो साथ देण ती खड़े हैं। यही तो दिमाग में बहम है तेरे। न्यारा का मतलब क्या होया करे? सब किमे न्यारा हो जाए, फिर बाहर ने भी अलग अलग हो जाएंगे। बच्चा कराऊं, यो घर है ना कि बीच में डोली खिंच जाएगी एक और। ये बैठक जो सीर की रह रही है ना, इसमें भी दो बैठक हो जाएंगी। आधा सोफा परे ने घल्या पाओगा, आधा उरे ने। फिर माँ ने कौन समझाओगा? समझा दिया करो, थारी माने तो। माँ और मेरी मानेगी? मेरी मानती तो ये कांड ए कोन रचे जांदे। फिर क्यां ने कहो? हद होगी भाई, तू भी मेरे गैल माथा मारन लाग, क्यां ने कहो? इब घर ने रोज कुत्तक बाज जाई तो दुखी हूँ। के कहूँ, नीचे जाऊँ तो मेरे राजेश नू कहे, कट। अरे बाबू भी के करे, उरे ने कूदे तो कुआ और उरे ने कूदे तो खाई, फंस तो हो रहा है बेचारा। कट। गाम में जाऊँ ना, जब बेरा हो के करा के मने, भाई, दुनिया के लुगाई सै, पर तेरा बाप के दो दो लुगाई नहीं, न्यारी आ रही सै। देख लो इब थमे, आज तो उस राकेश ने कही है, काल ने गाम का कोई और आदमी कहोगा, इसमें उनकी नहीं, थारी भी बेइज्जती होवे, या बात ना भूलो। इसा काम हो रहा है, गाम में सिर ठाकर चालण जोगे भी ना रहे। धीरे धीरे बेरा के क्या होगा, इब तो शुरुआत सै, न्यू चल गया ना, तो रेल बनेगी सारे। तुम एक बारी माँ ने समझा के देख लो, के बेरा मान जावे। यार, कितनी बार समझाऊंगा? देखो, जब माँ चुप रहोगी ना, तो छोटी माँ बोले ही कोन्या, वा भी चुप रहने लग जाओगी। अरे, तो वो ही तो रोला सै। दिक्कत या है, एक म्यान में दो तलवार किस तरह खटा होंगी? एक घर में दो लुगाई किस तरह खटा जाएगी, मन्ने बता। तो मैं एक और ब्याह कर ल्यूं, इतना हो जाए सहन? एक बारी करके देखो, बेरा लाग जाओगा। देख्या, इब सोच उन बुढ़िया की गुजर रही होगी दोनों पे। तो उस टाइम पे तो राजी थी ना दोनों ही। न्यू तो तै भी राजी हो जाए, कहूंगा तो एक बार, बाद में फिर तै लठ हो जाओगी घर में। मैं तो को राजी हूँ ना। तो राजी हूँ ना। मेरे तो न्यू समझ में नहीं आ रहा, के रास्ता घाट घाल। सोची तो सोची मैं, देखो भगवान के करेगा। अब मन्ने एक बात समझ में ना आ रही, तुम भी चाहते हो कि दूसरा ब्याह करने की, बाबू की तरियां? तेरा ऐसा मारूं वाला था, इसी से नहीं मग जाके लग गई बाहर। तो फिर कहो क्यों थे? कर दूंगा तेरा ही पर था। कहो क्यों थे? लेके मिंडी नासन बैठ जा मेरे धोरे। क्या तेरे दांत पाड़े ही? लेके दो हाथ की जीभ चला दे जद्दे, मन में वो ही बोलते हैं। ऐसा मारूं वाला था, समझ में नहीं आओगी तेरे। ठीक है, कोन्या कहती आगे, पर आप भी मत कह दियो। मन्ने के कह दी तेरे ते? के कह दी? मन्ने बोली एक बार। खुद ए सोच लो, फिर मेरे ते न्यू कहोगे। मन्ने तो ये बताई तेरे ते, अंग्रेजी की तो ये छटवा लो इन पे। काम की बात ना करिए धोरे बैठ के, प्यार ते ना बतलाइए दो घड़ी। प्यार ते बोलण के। हाँ, लखण से कह दे एक बार, कोनी छोरी बजा ली मन्ने। आपके लखण ना कहती। फिर तेरे गल से। किसी बात करने लग रहे हो? किसी बात करने लग रहे हो? यार, ऐसा क्यों है यार तू? हाँ, हाँ, बोल, बोल, लखण खराब है मेरे, कह दे। थारे लखण ना कहती, घर के हालात कहूँ। न्यू घर के हालात कोनी सही होंगे? घर के हालात करेंगे ना जब सही होंगे, और घर के हालात ठीक होंगे माँ बाबू की वजह से, ना तै कर सकती, ना मैं कर सकता, ना कोई पड़ोसी आके कर सकता। जब माँ बाबू की ना मानते ना, तो आप इस घर के बड्डे हो। मेरी मान लेंगे यार। तो आप घर के बड्डे छोरे हो। मेरा बाप भी मेरे ते बड्डा हो, उसते बड्डा कोई कोनी। थम ना समझो मेरी बात, ठीक है? मैं समझूं तेरी बात, तने सिर्फ दांत पाड़ने आऊं, इसके अलावा किमे कोनी आंदा। वैसे मुस्कुरा दे, न्यू मेरा गुस्सा ठंडा हो जाएगा इसका, फिर किमे कहो कोनी का मन्ने, है ना? और के करूं, किस गेल लड़ूं, बता दियो, किस गेल बतलाऊं? फिर हंसण लगी। तो माँ एक चीज बता ना, न्यू कितने दिन कुत्तक बजाओगी घर में? एक ना एक दिन तो शांति करनी पड़ेगी। तो शांति हो तो जाती, कही तो थी समाधान, वो मानो कोनी ना, तू माने ना तेरा बाप माने। वो समाधान कोनी माँ, वो तो बेफालतू का पंगा है। किमे पंगा कोनी। Our new बता, उसका हक के सै इस घर में? माँ, या बात तो बाबू ते पूछ ली तने, किसका हक क्यों बनाया तने? फिलहाल वो आधा की हकदार है। हाँ, वा हो रही सै, बोले मूसां ने पागी हल्दी की गांठ, पंसारी ये बन बैठा, इस घर में आके जमा ए कब्जा जमा के बैठ गई वा न्यू। तो माँ, मन्ने एक चीज बताओ ना, जब तुम आराम ते घर में रहोगे, दोनों सुख शांति ते रहोगे, अच्छी ढाल बोलो बतलाओगे, तो दिक्कत होवे ना कोनी। हम भी सुखी और तुम भी सुखी। क्यां खातर तो बीच में दीवार खिंचवाओ, क्यां खातर तमाशा दिखाओ दुनिया ने, क्यां खातर हमने गांव में देखण जोगे कोनी छोड़ दे, किसी ते आंख कोनी मिला सकते हम। तो या बात उसने समझाओ ने, मन्ने के समझाओ है? मैं तो आगे ते किमे कहंदी कोनी। वा ए माटी पाड़ी जा सींगां। सही है भाई, उसके धोरे जाऊं तो वा न्यू कह दे तेरी बड़ी माँ ने समझा, तेरे धोरे आऊं तो न्यू कह तेरी छोटी माँ ने समझा, फंस जावां हम। एक लठ ले लो, मेरा मारो सिर में, फूट जाएगा बम्बीरा न्यू, तरबूज सा खिल जाएगा। फिर ना तन्ने किमे चाहिए, ना उसने किमे चाहिए, अपना खुले होकर रहिए ओड़े। और बाबू ने दे दो गोली, उस दिन भी कही थी मैंने या बात। थारा किमे होया बात सब मेरे धोरे के बच तो या तो भोंकण लाग रहा हूँ। और उसका के सै, वो तो चाल जाएगी, और चाल क्यों जाएगी, सारा कब्जा उसे का रह जाएगा। सारा क्यों रहेगा माँ, आधा आधा रहेगा। उसका छोरा सै, वो तो रहे विदेश में, उसने टेंशन सै कोनी, बढ़िया रुपया कमावे, बड़ा कोनी चाहिए तेरे। बेटा, वो ही तो कहण लाग रही हूँ, तेरा हक मरदा दिखा मन्ने, मैं तो तेरी भलाई ए चाहूँ। माँ, तै इसा भला चाहोगी, कदे घर में वो भाई घर न होगा, म्हारा बाजेगा आपस में जूठ, और मारांगे एक दूसरा के लठ सिर में, ठीक सै, फिर हांडे जाइयो तुम ठाए एक दूसरा। न्यू क्यूकर मार देगा, फिर तो वो ही रहेगा। यही तो बात मैं कहूँ, यही तो बात मैं कहूँ, उसके भी दिमाग में तो छोटी माँ के भी, फिर तो वो ही रहेगा। ये तो बालक सैं कोनी, नहीं कौन सुनेगा अपनी माँ का नहीं। इब तेरे तो छोटी माँ का है, मेरे पे सुनी जा है, वो होगा तो तै उसने कहेगी तो वो भी कोनी सुने, सीधी सी बात सै। सही बात सै, सारा रासा आड़ै बाजण लाग रहा है। इसके हिस्से हो जाए एक पासै, तो रांड नै कट जाओ, आप कर रही जा, मैं मेरी न्यारी रही जा, ना वा मन्नै दिखै, ना मैं उसनै दिखूं। हाँ, मतलब कलेश कट जा। सारा रोला यो है कि थारा आगे चाहे अपनी घेटी तार के धर दे, तमने सुसरा किसे कमीण की माननी नहीं है। अपनी इसी तिसी कराओ, भाड़ में जाओ, मरो मर जाए सुसरे, तम नहीं सुनोगे किसे की भी। ठीक सै? ना तो, सही कहूँ मैं। ना तो ऑफिस में दिमाग चलदा, खोपड़ा में सारा दिन दिमाग में घर घूमे जा, के हो रहा होगा, के कर रही होगी छोटी माँ, के बड़ी माँ कर रही होगी। ना घर नै आ जाओ तो घर नै शांति नहीं हमने, बाहर चल जाओ तो बाहर नै दुनिया नहीं जीने दे, घर नै आ जाओ तो लुगाई, मेरी माँ, मेरा बाबू, मैं तो हो लिया जम्मा परेशान। मैं खा खू मर जाऊं, रांड कटाई फिर आने चाहिए तुम। क्या खातर मर जाएगा, हैं? कोई जरूरत कोनी। और वा तो सही सी है, उसकी चिंता करने की जरूरत कोनी, मैं आप सुलट लूंगी उसका। हाँ, बस। फिर पहुंच गई उठे, ठीक सै, कितनी ए गा लो, जाणा तमने उठे कुरड़ी पे। सही कहूँ, तन्नै ना बेरा। बेकाम ना के नाड़ा, छाती पे मूंग दळण लाग रही है मेरा। बेरा ना कड़ै पाई थी इस निरभाग आदमी नै। नैना, कित खो रही है? घणी देर तै नोटिस करण लाग रही हूँ तन्नै कि मैं गहरी चिंता में खोई बैठी है। के करूँ मंजू, जब घर का बंटवारा होण लाग जावे ना, तो टेंशन तो हो ही जावे है। हैं? सारी नई नई बात है ना, मन्नै तेरे धोरै सुणन नै मिलै है। क्यां का घर का बंटवारा करेगी, वो कित जाएगी? मैं ना करवाती बंटवारा। तो? तू घेर में जा रही थी ना, फेर होगी थी माँ बाबू की लड़ाई। अच्छा ये। हाँ, अर इब तो माँ और कुछ नहीं बेरा के कहा है। देख, कदे सुण दी हो ना, फिर राड़ हो जा कदे घर में। नू बोली, हिस्सा चाहिए हमने, दीवार खिंचवाओ बीच में। कौन सी माँ बोली रे? दोनों ए बोली, कौन सी? अच्छा है, इन्नै नू कोनी सोची कि बंटवारा करके जांगी कित, एक ही घर में दीवार खींचणी है, फिर डोली पीछे के लड़ेंगी। यही तो बात है। देख, बंटवारा इनका तो हो जाएगा, पर बाबू का क्यूकर बंटवारा होगा? मेरे तो नू समझ में ना आती। इनकी लड़ाई में बाबू की मर है। नू तो ठीक कहो है, बेचारा बाबू का मरण आ रहा है। ये तो बाबू की तबीयत और खराब रहण लागी। मैं नू कहूँ, कौन सी न कौन सी ले बैठेगी इसने। और फिर है ना, बस पूछै ए ना, क्यों मेरे मुंह तै भुंडी बुलवावै तू। मंजू, मेरे तो घणी टेंशन हो रही है। बता, बंटवारा करके कित जाऊंगी? किमे कोनी मिलना, सब किमे याड़े रह जाओगा। इन्हें क्यूकर समझाऊंगी मैं? बेबे नैना, तू कहो तो ठीक ए है, या बात अपने समझ में आवे है, पर इनके कोनी समझ में आंदी। मेरे तो नू कोनी बेरा, इसी कौन सी लड़ाई होगी जो निपट के ना देंदी। अरे तू नू बता, इसा आपां के करां जिस तै माँ बाबू की लड़ाई ना हो, यो अपना घर बंध्या का बंध्या रह जा। सोचूं तो मैं भी या ए हूँ। के सोचे है, नू हाथ पै हाथ धरे तो बात कोनी बने तो। अर आपां रोज के रोज सोचे सोचे जावां किमे कर देना बात ने, अर किमे तेरे बरगी बोले तो हे भगवान, मेरा जेठ। भाभी, के बतलाण लाग रही? बैठ जा प्रीति। किमे नहीं, हम तो मायका की बतलावां थे, तेरी मौसी की तबीयत खराब हो रही है। प्रीति, अरे बटेऊ लेण आवा था तने। के बात भाभी? ना, बात तो कुछ भी नहीं। ये बालक भी उड़े है, तेरे वाला छोरा, के बेरा जी लाग रहा हो, ना लाग रहा हो। और? सो बात सै। भाभी, मन्ने तो कुछ और ही बात लगे। ना, इसी तो कोई बात कोनी। देख, बटेऊ का फोन आ रहा था, नू कह था छोरे की आसंग कोनी, बुखार हो रही उसका। जद पूछा हम तो, और कोई बात कोनी। पर मन्ने तो नू लगे भाभी, कदे मैं घणी बोझ हो रही हूँ। बोझ तो के होती प्रीति, तेरे तो एक ही बात समझावे हैं, तन्ने तो बेरा है, ब्याही थ्याही है कि रिश्ते के होया करें। ये माँ अर की लड़ाई रहवे है, और बाबू भीतरे भीतर घुटण लाग रहे हैं। तू तो समझाए है, और तेरी तो माँ माने भी है, समझा दिया कर थोड़ी बहुत माँ ने। भाभी, के समझाऊं माँ ने? माँ अपने हक खातर लड़न लाग रही है, के गलत करे? और बाबू ने माँ गेल अच्छी कर रखी है? प्रीति, इतनी बड़ी होके भी बावली की तरियां बात करे है, कौन सा क्यां का हक? प्रीति, किसी बात करण लाग रही है? तू इस घर की बड़ी बेटी है, और तन्ने तो समझदारी वाली बात करनी चाहिए, ना कि किमे हक हक की। भाभी, बात सुन, मैं समझदारी वाली ही बात करूं, ठीक? मैं किमे गलत ना कहूं। और माँ गलत थोड़ी लड़े माँ, ठीक ही तो बोले माँ। नू कहा करे प्रीति, जब तेरे सासरे में तन्ने रोज का कुदका बाजा दिखेगा ना, तन्ने दुख होगा, जद बेरा लागेगा। इबे किमे ना लाग रही तेरे, इबे तो तू नू सोचे है, माँ है, बाबू है, भाई है, भाभी है, अपने आप संभाल लेंगी। अच्छा भाभी, अब तू नू ही चाहवे के मेरे भी सासरे में कुत्तक बाजे? इसकी सिखाई बिकाई चल रही है तू, यो सिखावे तने, इसके खुद के तो नंद सै कोनी। प्रीति, के बोलण लाग रही गुस्सा में तू? कोई किसी ने ना तन्ने अच्छा बुरा की समझ ही कोनी। ए भाभी, तू तो रहण दे, ठीक? तन्ने मैं अपनी सगी ननद तै बढ़ के मानूं पागल, अर तू इसी इसी बात करे मेरे बारे में। मन्ने आज तक तेरा बुरा ना चाह्या अर ना कदे चाहूं। दिखण लाग रहा भाभी वो तो, कौन किसका बुरा चाहवे। ठीक? प्रीति, कोई किसी का बुरा ना चाहता। अरे इनका है कौन अपने सिवा? इसी सी बात क्यों करे तू? देख, माड़ा मन करके चली गई बेचारी। जाण दे। प्रीति, घर बसाणा तन्नै, या बात ना भूलै। भाभी, सारी समझ है मन्नै भी, ठीक? जै तन्नै समझ होती तो तू ये बात कहवै ना। के गलत कह दी भाभी मैंने? देख प्रीति, तू बड्डी होगी, बाळकां आळा दिमाग ना लगावै। नू सोच के मेरी दोनों माँ, मेरे बाबू एक साथ रहवै, ना कि लड़ाई करै। मेरी भाभी अर मिलजुल कर रहवै। भाभी, ये चीज तो बाबू ने सोचनी चाहिए थी। जिस दिन बाबू दूसरी माँ ने लेके आया था घर में, कुत्तक तो बाजेगा ही। और मेरली माँ के गलत कहवै, नू बता। ठीक ए तो कहवै, और थारी खातर लड़ती होगी माँ। कौन सा माँ छाती पे धर के ले जाएगी, नू बता। प्रीति, तू कोन समझै? कोई ना, काम कर ल्यूँ मैं। जिसी तन्नै समझ है, तू बरतै है। देख स्याणी, बात सुण ले, तैं है बड़ी, अर तन्नै समझणा चाहिए। मैं आ लिया तंग इस रोज के झगड़े तै। कदे मैं किमे सोच जांगा ना, तो धरती भीड़ी हो जाएगी थामी। पर मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, इस ढूंढ नै बस्या रहण दे। क्यां खातर न्यारा पाड़ण की कोशिश कर रही है? अर के काढैगी इस म्ह तू? तो हिस्सा करण की टाल कर दे, न्यू कर, सब किमे मेरे नाम करवा दे। फिर हिस्सा करणा है क्यां नै है? मैं चुप रहूंगी? बावली हो री सै के तू? अच्छा, बावली भी मैं ही होगी। उसका कोई हक कोनी घर में। एक बात बताऊं? हाँ। मैं भोली सूं, मेरा छोरा भोला है, इसका मतलब यो कोनी अक हमने क्यां का ज्ञान कोनी। उसका छोरा बाहर पढ़्या, कितनी रकम लागी है, कद्दे नहीं कही मन्नै। बाहर खूब कमाण लाग रहा नै, क्यां की कमी है उसनै? फिर कड़ै लेके जावै रुपया? सारा आड़ै तो आवैगा। अरे थामी तो बरतोगी। मन्नै ना किसे और की कमाई की जरूरत कोनी, ठीक सै? मेरा बेटा कमावै है, मन्नै वो बहुत सै। अर मेरे धणी की कमाई पै अर चीजां पै मेरा पूरा हक सै। तेरे तो आगे पीछे धणी कमाई, धणी कमाई, तो धणी कमाई, बस या लाग रही है। मैं जो कहण लाग रहा, वा कोनी समझदी। अरे क्यों कोनी मानती तू इस बात नै कि भाई ठीक सै, हम सीर में रह लेंगे? क्यों? मैं एकली मानूं इस बात नै, वा ना मानती। अर फिर मैं मानूं भी क्यों? ब्याही मैं आई थी पहले, अर या गलती थमनै करी है, मन्नै ना करी। गलती तो किसी और की थी, थोप मेरे ऊपर राखी है। मैं तो भुगतण लाग रहा हूँ उस चीज नै, पर समझ में तेरे भी कोनी और समझ में उसके भी कोनी आंदी। भुगतण मैं लाग रही हूँ अर मेरी औलाद, और कोई ना भुगतता। Our new कह्या करैं, सौकण तो काचे चून की भी बुरी हो, जब बणा के नै आला में बिठा दे नै, वा भी ना सुहावै। अर या तो जिंदी जागदी है मेरी छाती पै। इसका मतलब तू मानै कोनी, तेरे समझ में आवै कोनी जो मैं कहण लाग रहा हूँ। दिमाग नाम की चीज कोनी, बस लुगाई नै तो हमेशा चाहिए कि सौक बैठी है मेरे बराबर में, सौक बैठी है, और इसतै न्यारा कुछ सूझे कोनी उसनै। अरे उस आदमी कानी देख जो दो पाटां बीच में पिसण लाग रहा है, मेरी भी तो हद की छाती है, थम इन दोनों नै भुगतण लाग रहा, अर मन्नै क्यों सजा देण लाग रहे हो? देख स्याणी, आज आखिरी फैसला है कि तू मान जा, नहीं मानेगी ना तो फिर कोई और राह लिकड़ेगा। फिर मैं चली जाऊं ढूंढ छोड़ के ना, शांति हो जाएगी। अरे तो मन्नै तेरे तीन सारा रमला फमला उसका रह जाएगा, ना वा लड़ाई करेगी, ना गुड़ाई करेगी। क्यों? उसकी सबतै बड़ी दुश्मन तो मैं सूं घर में, मैं ही चली जाऊंगी तो लड़ाई खत्म। मन्नै तेरे तै न्यू कोनी कही चली जा, न्यारा मकान तेरे ती दे राख्या, न्यारा उस ती दे राख्या है। फिर भी वा फाळे मांडण अड़ै ही आवैगी। तो तू भी घाट कोनी, तू भी बुआ कन पहुंच के खड़ी हो जाए जिद की जिद, तू भी पाळे मांडी खड़ी हो जाए। अच्छा। थारे तो आपस में मिली ना सींग फंसे नै। तो मन्नै कोनी अच्छी लागै, क्यों आवै मेरे धोरै वा? अर दूसरी बात, वा कित्ते रहो चाहे, थामी रहोगे मेरे धोरै। आखिरी फैसला तेरा? हाँ, आखिरी फैसला है। ठीक सै। करे कोई अर भुगते कोई। कितने कपड़े संगवा लो, दुनिया जहान के कपड़े कपड़े हो जा सैं। एक तो टोकरा भरया धरया, एक बैग भर दिया, अलमारा रह्या, अटैचा रह्या, बेरा ही नहीं कितने कपड़े इकट्ठे करेंगे। ले, बाबूजी का कोट भी आड़े सै। अरे छक ले, मेरे बस की कोन्या। देख आराम तै। काढ के बाहर रख क्या? ना, ना, बाहर नै क्यां नै काढूंगी, या तो अपने प्यार की निशानी है। आप इसे कोट में मन्नै ब्याहण गए थे। ये भी या प्यार की निशानी कोई दिन मिट जाएगी। अगर ये हालात रहेंगे तो घर के। इसी सी बात क्यां तै करया करो? अरे थोड़ा सोच समझ के बोल लिया करो ना, के बोलण लाग रहे सो? सोच समझ के ही बोलण लाग रहा हूँ मैं, आज आखिरी बार। सारी हाण आखिरी रहवै सै। देख। कद्दे देख ले चाहे। तू समझदार है, पढ़ी लिखी है, वो अनपढ़ सै, उसने भी कह क्या, तू ऊपर रहवै है, वा नीचे है, कोई बिजली कोनी पड़े। अरे न्यारी न्यारी थामे रहण लाग रही, हर चीज थामे टाइम पर मिलण लाग रही, क्यां का दुख सै? थामे सींग क्यों फंसाया करो, क्यों लठ बजाया करो आपसरी में? सीधा सीधा न्यूए ना कह दे के उसकी सिफारिश लेके आया सै, है ना? एक तलाक तक कोनी मानूं, हक लेऊंगी, सारा हिस्सा लूंगी। क्यों भाई, तू सारा हिस्सा किस तरह ले लेगी? लेऊंगी। हक उनका भी कोनी? किम्मे कोनी उनका। क्यां तै कोनी? वो छोरा कोनी? फिर छोरा सै तो तन्नै उसकी घणी मेर आवै सै, मन्नै लागै तू उससे तो प्यार करै बत्ती, मेरे तै ना करता। अरे ओ कोई ना बटेऊ, प्यार मैं दोनों तै करूँ हूँ। और यो प्यार सै ना मेरी खातर जहर बनण लाग रहा है, मेरा भीतरे भीतर में जख्म होण लाग रहे इस प्यार के चक्कर के। तो फिर मेरे भीतरले में क्यों जख्म करण लाग रहे सो? तेरे भीतर में जख्म करण, तो समझाण लाग रहा हूँ मैं तो, पर तू मेरे ऊपर चढ़ दिया हुआ है। आपनै बेरा ए सै, विदेश में छोरा पढ़ण लाग रहा सै, और के बेरा कद मौका सौका लगा के नै अपनी बहू नै भी उड़ै बुला लेवै। रहगी कौन? मैं एकली, मैं कड़ै जाऊंगी? इसका मतलब तेरे मन में पहला या चाल रही है कि छोरा बहू नै उड़ै बुला लेगा और मैं कित जाऊं, मैं जाणा कित सै, आड़ै रहणा है। हाँ, साले पास कड़ जागी, छाती पर धर के ले जाए। जो ये थारे घर के हालात चाल रहे सैं ना, मन्नै के बेरा, थम कोर्ट पर धोखा दे दो मन्नै, तो हिस्सा तो मन्नै लेणा पड़ेगा, पूरा लेणा पड़ेगा। धोखा देऊं नै, तो आड़ै ल्याके कोनी बैठाऊं, उसे टाइम छोड़ आऊं। पर क्या ना तेरा समझ में कोनी आवे, कितना ए कह ले, यानी कि जिद तू पकड़े बैठी है और जिद वा पकड़े बैठी है। इब आखिरी फैसला मेरा होगा, बस जो करना है ना कर लिया, राम किम करना था। आखिरी जो बात सुनोगी ना, तो थाम भी सुन लियो कान खोल के, जो मैं कहूंगा और वो माननी पड़ेगी, अगर नहीं मानी ना, तो उसका नतीजा बुरा होगा बस। सुणा दी अपनी, बस एक ए बात नै ले दे के दाब देवे सै। तेरे बाप तै वचन दे रख्या था, तन्नै तो ब्याह कर ल्याया हूँ मैं, भाज गया तेरा बंदड़ा, बस या ए बात कह देगा। ठीक सै, पर मैं भी अपने लिए चलाऊंगी, मैं कोनी मानूं इनकी। पागल हो ले। मेरी क्या गलती है, बता इसमें? बस, दोनों के दोनों है, पार वर्त। निकल जाओ भाई। पार हो, कित जावां हम? हम कित जावांगे? दोनों तलाक दूंगा। और तलाक के कागज थारे घर पहुंच जाएंगे। तलाक? हाँ, तो सही तो सै माँ। ना, ना, मैं तो कोन लूं तलाक। मैं ना लूं तलाक। कौन है? थाम ए कोन ल्यो, मैं दूंगा धक्का तै। अरे टिंगरी, टाइम है ना तेरा बैग ठा के तेरे सासरे चली जा, बोल बाली। माणस अर माणस के बीच सै तो। किसी बात करो, कित जाओगे बुढ़ापे में? बुढ़ापे में? एक काम करो बाबू, सुनो, इसके भी कागज बनवा दो, गैल गैल इसने भेज दो। कड़े हिम्मत बन ला। नाश की जड़ तो ये तीन सारी लुगाई है इस घर की। जौन सी नै कहो ना भाई, सिर पै आवा खाण नै। मैं तो कुछ कहती कोनी। ना कह ले तू भी, घाट क्यों रोवे? बाबू, मेरी के गलती है? तेरी गलती क्यां तै कोनी? तू तेरी माँ की बात में चालण लागी सारी बार। तन्नै क्या राख चाहिए? देखिए ने, वो बटेऊ डां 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 करे था सारी बार। ठीक, और तेरा सुसरा, वो फोन करने लग रहा बार बार में। बाबू, लेट ना करो, चलो जल्दी आ जा माँ। चल नीचे तक छोड़। मैं कोनी जाऊं। ले पकड़ ले ना माँ, ठा ले इसने। मैं तो कोन ठाऊं। हाँ, ले माणस अर माणस के बीच है। मैं कोनी जाऊं कित्ते भी। क्यों कोन जाते हैं? ना, मैं आपने छोड़ के कोनी आऊं। मेरा के है आपके सिवाय? आपने तो बेरा ही सै, मेरे घर के ना बड़न देवे, उनने कह राखी सै, जै आड़ै लड़ाई में कदे आगी ने, तो उल्टे दबा देवांगे। फिर तेरे या बात समझ में कोनी आंदी के? तन्ने उस घर की इज्जत दिखण लाग रही, अर म्हारली जब माटी मिला राखी। पकड़ इसे और चाल जा। हाँ, जा, या जागी इस घर तै, मैं तो कोन्या जाऊं कित्ते भी। के है? कोन्या जाऊं मैं तो कित्ते भी। क्यों? क्यों कोन जाओ तै? क्यों, ब्याही आ री मैं तो इस घर में। अरे वाह, वाह रे, वाह क्या रे? वा लव मैरिज करके आई, कह दे। हाँ, तो आई है फिर। ओ हरामखोर, इसमें तेरा बाप का काम था, जिसके कारण मैंने यो काम करा। आई समझ में? बाबू, टाइम खराब क्यों करने लाग रहे हो तुम? क्यों समझाने लाग रहे हो? हाँ, तो के यार, मत मान, निकल तू, चल। मैं चल। ना। खड़ी हो, तुम चलो और। कहना कि मैं कोन चाहिए मन्ने तो, बस इस घर तै ना काढ, जिस तरह कहोगे मैं उस तरह ही रह लूंगी। और श्याणा, मैं भी कदे उल्टा सीधा ना बोलूं किसे पे भी, मन्ने माफ कर दे। माफ इसे एक शर्त पर कर सकूंगी, आज के बाद में मेरे घर में न्यारा होने का जिक्र हो गया और कुण सी ने हिस्सा मांग लिया ना, तो मेरा साला लिया के दोनों के ना तलाक के कागज पकड़ा के हाथ में और डाकू डाक काढ दूंगा बाहर। ना। कदे ना मांगो। ना कदे हम लड़ां, दोनों बाहण मिल के रवांगे। पक्की? हाँ। हाँ, चलो फिर। और तू भी है ना लाडो, तैयार हो। और विक्की, इन छोड़ेगी। ये हो ना ट्रिक। यो के था? यो कुछ कोनी था। हमने सोची नू तो मानती कोनी, एक बार नू ये कह के देख लो, जब मान जाएंगी तो ठीक सै, नहीं असली में तलाक दे देंदा बापू। आगे कथिया। अच्छा, नू क्यूकर तलाक दे देगा? हाँ, तलाक देणा तो इसते दिए। मैं कोन जाऊँ किते भी। तेरे ते देगा तलाक, मैं भी किते ना जाऊँ। तेरे ते दूंगा। हाँ, बस ठीक हो गया। ये कोन सुधरे बापू? ये कोन सुधरे ना। हम भी क्यों तेरी बात? हाँ, कर ले। और मैं बटेऊ ने फोन करूँ, ठीक सै? हाँ, लेण आ जागा। और फटाफट क्या? बेटा हो तेरे बरगा। तेरे दिमाग किस तरह आया? खून तो थारा है ना बापू। हाँ, thank you.